सर्वभूतेषु मा गौरीरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। आज नवरात्रिर अष्टम दिन। आज माँ महागौरी को पूजा कराए। महागौरी यही मंत्र जप करें वैवाहिक जीवन समस्त दुख कष्ट दूर होता है, मन को शांति मिलता है एवं जीवन में पवित्रता आसी समस्त मनोवांछा पूर्ण होता है। ओम श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। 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 ओम श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः।
महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं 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 महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं
महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः। ॐ श्रीं क्लीं ह्रीं महागौरी नमः।